के बवाल कइलस कके बरियारी एकवारी धइलस एकवारी धइलस। फिर से यही चीज गाइए तो बिना म्यूजिक के। रात राहुटी में घुस के बवाल कइलस कके बरियारी एकवारी धइलस एकवारी धइलस। रात राहुटी में घुस के बवाल कइलस कके बरियारी एकवारी धइलस। समियाना के कुर्सी सब दूर देले बा मोर करी लेके जगह पहुर देले बा। समियाना के कुर्सी सब दूर देले बा मोर करी लेके जगह पहुर देले बा। अब आइए, ठीक है, अंदर आइए। बलफ मारी के बुतइलस कइलस बंदारू जरनेटर भइलन हर मन देखे लागल हमारा थिएटर आए हे। बलफ मारी के बुतइलस आराम से। बंदारू जरनेटर भइलन हर मन देखे लागल हमारा थिएटर। बतिया बताई का सबूर देले बा मोर करी लेके जगह पहुर देले बा। समियाना में खूब हुरा तारा पहुर देले बा मोर करी लेके जगह पहुर देले बा। उरला उरला उरला। ये है हमारे रिकॉर्डिस्ट देखते हैं। माननीय श्री श्री पिंकू साहनी जी के बुतइलस कइलस और हमारे प्यारे गायक उपेंद्र दीवाना जी का रिकॉर्डिंग चल रहा है, लाइव रिकॉर्डिंग। हर मन देखे लागल हमारा ओहो। हमारा थिएटर आए है। बलफ मारी के बुतइलस खूब मुस्कुराता रहा बाबूआ। बंदारू जरनेटर भइलन हर मन देखे लागल हमारा थिएटर। बतिया बताई का सबूर देले बा मारा कर लेके जगह पहुर दलबा। समियाना में के कुर्सी सब दूर देले बा मोर करी लेके जगह पहुर देले बा। ये चीज फिर से गाइएगा। है हमारा दूसरा अंतरा नीचे सही है। बतिया यहाँ से फिर से गाइए। हाँ, ऐसे गाइए गाइए। बतिया बताई का सबूर देले बा मोर करी लेके जगह पहुर देले बा। समियाना में के कुर्सी सब दूर देले बा मोर करी लेके जगह पहुर देले बा। ठीक है, सेकंड आइए। पटले बाटे दूनो गलिया धके हमके बाजा। पिंकू परमित राजू बहिया दर्द बाटे ताजा। अच्छा हो दर्द